संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त अभी 3-4 दिन हो गे रिहिसे दई, मैं हा वीडियो नहीं बनाए रहे हव। अउ अइते टाटा करत हा। ए, मोर बेटी ला बने मया आशीर्वाद, मया दुलार दे करव संगवारी हो, है नहीं? एहा, एला कहे ला नहीं लागे, ए सब जानथे मोर बेटी हा कि संगवारी मन हा मोला देखत होही, तेकर ले मेहा राम राम जय जोहार कर लेवव। अइसे कहिथे त मेहा अपन बारी डहर आवत हव संगवारी हो। बारी डहर काबर, ब्यारा में काबर आवत हव? त एक दिन अइसने हे आगी ला जला परे रहेन दई हमन हा अपन बारीच में। दमन सुनथे, हंसथे का रे, देखत का? हाँ। त एक दिन अइसने हे हमन ह आगी ला जला परे रहेन, त दू ठन ह मर गे वो। अब वो काय मरे हे संगवारी हो? ले, देखे हो धन नहीं देखे, तेला पहिली बतावन का। अब नहीं देखे हो त बिल्कुल मोर वीडियो में बने रहा। काय ह मरिस हे अउ कइसे में मरिस हे, तेला मेहा वीडियो के माध्यम से आप सब झन ला मेहा देखाहूँ संगवारी हो। त जे मन मोर चैनल में नया होहू, ते मन सबसे पहिली मोर चैनल ला सब्सक्राइब करव संगवारी हो, ताकि मेहा जो भी नवा नवा वीडियो हर रोज में बनावंव, तेहा सबले पहिली आप मन ला देखे बर मिलय। त चलव संगवारी हो, मोर वीडियो में आखिरी तक के बने रहाव, है नहीं? काला जलाए हन, त का ह मर गे, अउ कइसे मर गे, अउ काबर मरिस हे, तेला मोर वीडियो में बने रहाव, अउ आप मन ह देखव। नोनी, मोर चप्पल ला लाना ना रे, बेल के कांटा बड़े बड़े छेद दिही, गोड़ ला पल्ल के बेद दिही। नोनी, ए पूजा, आरती, चप्पल ला लान बेटी। त देखव संगवारी हो, ए दे हमर घर के कचरा आप मन ला दिखत होही, है नहीं? अब ए काय के कचरा हरय, तेला चलव ए कचरा फेंकइया ला पूछथंव। निचट एक ठक डारा धर धर के लेगत हे, अउ मोर लइका मन ह तो डर में नहीं छुए तइसे लागत हे। छुअत हे दई, एकर मन के तो जादा पावर रहिथे लइका मन के। हैं? काय कांटा रहिथे? त ते काय बुता करत हस महाशय? ये दे कचरा मन ला जलाबो का बई मैं। ये कचरा हे? खा गे, हाँ। लकड़ी हे? बेल कांटा, हाँ। कहाँ हे बेल के कांटा? देखा। ये देखा, बड़े बड़े हे, ये दे। मोला दिखत नहीं हे। संगवारी मन ला देखाबे तब ना जानही भाई। ये दे बेल कांटा ना पूरा दे। ए दे। कैसे देखान तोला मैं, हाँ, अंदर में चला, ये दे, काला। भीतरी में हे भाई। हाँ। तो लग लग हे। त एला कति फेंकत हस? डबरी पार में गा। त एला पहिली काबर नहीं फेंके हस? ये कचरा से अब सूख गे हे, गाय गरवा मन मतलब गड़ जी के पैर में। अब एला फेंकबो, तुरंत लेसबो एला। आगी में। लेसे मतलब जानथो ना संगवारी? बारबो आगी में तहाने, ओकर बाद सब कांटा में सब पूरा लेसा जी। तो कोई नहीं करेगा। गुड, गुड। दिमाग अच्छा लगाए हस। मंदिर जाही, जाही, खाना। पहले पानी। तो नानचुन बेटी काय करत हो? यहू लगे ड्यूटी में। ड्यूटी में? ते जेती जाथा, तेती जाथे ना वो? तोर पाछू पाछू। देखा संगवारी हो, ए आप मन ला बताइस हे, त वाकई में हमन ह कच्चा रिहिस ना, त कच्चा रिहिस हे, त एदे डबरी के पार में नहीं फेंके हन। का सेती नहीं फेंके हन संगवारी हो? गाय गरवा ह चरथे, चरे बर आथे, डबरी में पानी पिए बर आथे। ऐसे कर हाथ डबरी दिखी गा? डबरी में पानी पिए बर आथे, त भई बेल के कांटा ह बड़े बड़े, यहाँ लंबा लंबा रिथे, त अउ यहाँ लंबा लंबा कांटा रिथे संगवारी हो, त गाय गरवा ह न केहे जानय, न बोले जानय, न बताए जानय, है नहीं? त ओकरे सेती हमन ह चतुराई करके नइ फेंके। ते काय कांटा देखा था? त काय कहत रहे हो संगवारी हो, दो जामुन ह गोठियाई तहन भुला गेव। हाँ, त मैं इसे कहत रहे हूँ, गाय गरवा मन के मुँह कान नहीं रहय, हैं, त अब बेल के कांटा ह मार बड़े बड़े रहिथे, त हमन ह जइसे कच्चा बेल के कांटा ला एती फेंक देबो, अउ वो गाय गरवा ह गड़ जही, त कोन ला कही, मैं अतेक बड़ कांटा गड़ गेंव मोर खुर में, त एला आके निकाल देवा, अइसे कहिके घरो गोसइन मन ला कही त नहीं जानय, त पीरा ला गाय गरवा अपने छसही, चाहे कुकुर माकर बिलई जो भी हे, है नहीं, त बताए चेताए नहीं जाने संगवारी हो, तेकर सेती हमन ह कच्चा में नहीं फेंके हन। सुखावत ले हमर राचर के दुआरी तीर में राख दे रहे हन, है। अब ओह सुखा गे संगवारी हो, अब ओला तुरंत गुत्त बेटी, गुत्त, गुत्त, गुत्त। हाँ, ए पारा, ए पारा, ए पारा, ए पारा। त अब ओह पूरा सुखा गे संगवारी हो, एक हफ्ता हो गे ओला काटे, अब सुखा गे, अब ओला डबरी के पार म हमन ह फेंकत हन, है, अउ फेंकत हन, अब तुरंत ओला बार देबो। त त ओमा ना कांटा रही, ना डारा रही, ना खांधा रही, कचरा कचरा नहीं रहय, कहीं नहीं, वो तो राख बन जही, है नहीं? त ओला हमन हा जला देबो संगवारी हो। हाँ, काय? त ओला हमन हा जला देबो। त ए दे, ए मोर बेटी कहात हे, मोला पा अइसे कहिके, त एला मैं हा ए दे पाहूँ संगवारी हो। त तेहा काबर तार उर ला धरथस ददा? त? पापा का देखत रहिस हे? वो दे ले तो, ए बिजली खंभा हवय संगवारी हो। हाँ, या वइसे माँ टांग टोंगी के दे लेगत रहिस हे, टांग टोंगी के लेगत रहिस हे, त फेर वायर ह धर ले रहिस हे, बाँच गे ददा। मोला ढाकन दे ददा, ठंडी आई है। पाक पाक गे ते दिखी की था दीदी? हाँ, हाँ। त कहाँ गे रहे या? आई, गे रहे नहीं आई। कहाँ गे रहे? ये वाले। गोबर बिने बर? हाँ। गोबर बिने ल गे रहे या? लग गया ना। त या? चीला थोकन बिने हम। अई, तोर बाल्टी में तो दिखत दई। त जामुन करा का हेरवावत रहे वो? फांस गर गिस रे। अई, फांस गर तै, पिरावत हे कइसे हेरवा हा? त हिटिस धन नहीं हिटिस? हिटिस। हाँ, त रांध खा डरे? हाँ। काय साग? रांधे नहीं आन या, जाबो त रांधबो साग। काय साग? दार साग। अई। आय? दार, अउ दार के बरी। हाँ, दार के चिखना गुदुम बरी। हाँ। त संगवारी मन ला काय किबे दीदी? हाँ? संगवारी मन ला काय किबे? काय किबे? हाँ, मोर फोटो खींचत किबे धन वीडियो बनात किबे? नहीं जाना भाई मैं, अरे। का खींचत हस, मैं का जाना। का? देना पवा ना रे, काबर नहीं? वीडियो बनावत हस, ते फोटो खींचत हस, ते काय करत हस? आई, आय? ओला तीच जानबे कि दे। तीच जानबे यार। तब मैं बनाथंव धन नहीं, तेला जानथस धन नहीं, बता ना गा। हम नहीं जानन दादा, यार। हवा नूतन ला खींचथे तेला जानथन। हाँ। हाँ, इसने, ये मोबाइल में खींच दे हे। कोन हे वो? हमार नूतन हे। आई, काला खींचे हे? फोटो तो? हाँ, हाँ। हाँ। आनो, आनो, बैठैया हो, हाँ। आनो बैठबो, ऐसे हाँ। ऐसे नहीं, ऐसे हाँ। नहीं। खींचे रे। हाँ। यादगार रहिथे दीदी, फोटो उटो खिंचाए रहिबे ते ह। हाँ। तेकर सेती खींचिस होही वो। कहाँ जाबे ना, हाँ। त ओकरे सेती खींचे होही बेचारा ह, यादगार रही मोर फूफू दीदी के कहिके। हाँ। त फूफू दीदी हरस नहीं? हाँ। हाँ, त तोर भतीजा मन कहाँ रहिथे? बलौदा। हाँ, नौकरी में हे का या? आई, नौकरी में हवा या। आई, तोर भतीजा मन? हमार बहू नौकरी में हवा, छोटे बहू बेटा। हाँ। अउ नूतन आने बुता करथे। त काय बुता करथे? आई, हमार नूतन ह को जनी काय बुता करथे, एला नहीं बताई हो, लबारी नहीं मारा। आई। लबारी अच्छा नहीं लागे। हाँ, लबारी अच्छा नहीं लागे। हाँ, सच गोठियावत बने लगथे। हाँ। आय, तोरा देखन तो फोटो खींचत हे, का हे, जे तोर लाते हैं। आई, त पूछ परेंव कि दे। हाँ। हाँ। आ चाउर देवाना नहीं तो। कहाँ? त मैं थोड़े दहूँ, सोसाइटी में दिही हो भाई, मैं थोड़े दहूँ। देवाई नहीं, हमला पैसा मिला नहीं है, हमार भतीजा मन पैसा को। निराश्री में काहे नहीं मिला तोला? आई, त कदी ले नहीं बताते हो? काहीच नहीं मिला, हमार भतीजा भाई मन पोसत हे। हाँ। लालच नहीं कर। गांव भर के झोंकथे तो हाँ गा, वो सरकार के, हाँ, बने कहा था। कोनो अपन घर के थोड़े देवत हे। ये हमार काकी पाछू, ए मोटरा में लानत हस ते काय या? हाँ, पैरा का। हैं? पैरा। पैरा? कहाँ के पैरा हो? त एमा दाना हे कि लेगत हस घर में झर्राहूँ कहिके? हैं? ले ना गोठिया ना, तोर मुँह कान नहीं दिखत हे। अरे हो, ये तो फाट कतिल दिखी। कहाँ दिखत हस या? हाँ। दिखत हस, चल संगवारी मन ला काय काय किबे? काय किबे ले बता। काय करत हस? कका दाई? पवार? आई संगवारी मन तोर कका दाई हे वो। तो वो? आई। काय करत हस वो कका दाई किथे ले संगवारी मन ला या? तो कका दाई किसी नो हा? एक झन कका दाई के मुहरन दोहर हे। अच्छा। अब बड़े के मुहरन में। या भोरहा हो गे रही संगवारी हो, ये तो मोरे लइका मन ला कहाथे ये दे। वो सकेलत रहे हाँ, तेन हाँ, ओते इहे करके ना, ना था। त ए खेत के नो हे, इहे खरे। खेत के नो हे। बियारा के? हाँ, बियारा मिंजे से मुंधरहा ले। त तोर आज ले बियारा बुता चलते हे या? का? सब बुता ह अभी बियारा में रे, वो ह नहोड़ में जात कोन गा। है। तो थोक मुक निकली, ओकर करा भरे, ओकर धान ह देवा के अब। हाँ, हाँ, हाँ। चल ठीक हे। त एला नहा खा के बुता ल करबे? हैं? नहा खा के बुता ल करबे? हाँ, सकेलहा अभी, सकेलहा बाहर, हाँ। हाँ। ले जा, जा। त चप्पल तो नहीं पहिरेस या, गली में रेंगत हस त? मड़ई मान लेबे। देखा संगवारी हो, हमर घर ह ना एदे डबरी तीर में हवय, हमर डबरी तीर ह ना गली हरय। त गली में चार झन रेंगत रहिथे, अवैया जवैया, त मन ह काय किथे, हैं, अब कोनो एदे अब देरानी के नता हरय, मतलब मैं देरानी हरंव गा, ओमन ह जेठानी हरय, त कतको झन मन काय किथे, दे दीदी ह अपनेच भर ला बनाथे दई, हमरो मन के ल बना देती त काय होती, हमू मन ह आ जतेन दई तोर वीडियो में, अइसे किथे, हैं। त ओकरे सेती मैं ह वीडियो बनात रहिथंव ना संगवारी हो, त टुप ले बंद नइ करंव, ओकरे सेती बंद नइ करंव। चल भई, तहू मन ह अब मोर बनाए के बेरा म आ गेव, त कहाँ जाबे, कहाँ जाबे? नइ जाबे तू, नइ जा, नइ जा, नइ जा, पीट दूँ तो। त बनाए के बेरा में आ जथे ना, त उकरो मन के ले देथंव। अइसन में का हे, चार के मन के रिबे त बने लागथे संगवारी हो। अइसन में काय के देखत हस, लोखन के मोबाइल धरे हे, ये वीडियो बनाथे त अपने भर ला बनाथे दे, हमरो मन के बना देती त काय होती, अइसे कि कहूँ कहि दिही। चप्पल नइ पहिरे ना, नी ले कांटा गड़ही। बेल कांटा बड़े बड़े गड़ जही। तभी बाँचे छे संगवारी हो, त चला महूँ थोक बहुत डोहारे लागहूँ। अब बड़ा कन हावय त एके झन करत हे हमर नोनी के पापा ह। जल्दी फेंका वो, हवा करत हे, फिर हम बारबो तहाने आगी। देख ना, ये दे कांटा पट ले देख, त काटे ते मोर भैया पूरा लटपट में, मैं खुद काटे ते हैं। ये तो अरझट अरझट दादा, कोकवा कोकवा एक दब गे ना, पूरा बैठ गे गा। ये दे। दब गे पूरा। ये दे अरझट हो गे हे संगवारी हो, चुंदी मुड़ी निरवारे लागथे नी, तइसने ये। पूरा बैठ गे ना पूरा। हाँ। चुम चुम ले। ले। पूरा बैठ गे चमचम ले। काय, काय? ये दे, हाथ कमावन नहीं दे मोला। चला संगवारी हो, अब ये दे मन ह डोहारही। मैं डोहार चल रहा। नहीं, अब मोर दे नान चुन ह तो करन नहीं दे। हैं, अब ए मन ह डोहारही, ले नहा के आ। चल नहा के आ, चल नहा। ओकर बाद हमर गोठ ला पूरा करबो। हैं, त ए रे ह मोला बूता करन नहीं देवे संगवारी हो, तब ए मन ह बूता करही। त अब जतेक झन मन मोर वीडियो ला देखत हव, ते मन ह बिल्कुल लाइक करे करव, सब्सक्राइब करे करव, अउ वीडियो ला पूरा देखे करव। अउ कांटा खूंटी ला गली में फेंकना चाही कि नहीं फेंकना चाही, तेन ला कमेंट करके बताहू। मैं ह तो नहीं फेंके हव, त मोर वीडियो ह आप मन ला कइसे लगिस, ते बिल्कुल कमेंट करके बताहू। अब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब हमन ह ओला जाथन लेसे बर जाबो, डोहार लिही तेकर बाद। त मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। बाय बाय, टाटा।